फाथल होने जो ख़दशो भी ज़ाहिर किया वियो आहे। रेस्क्यू ऑपरेशन इन वक्त जारी है। इन रेस्क्यू ऑपरेशन में इन फाथल मुसाफ़िरन के इन बोगिन में कढ़ियो पे वने। मिलत एक्सप्रेस कराची का सरगोदा वनी रही हुई, जिन त सर सैयद एक्सप्रेस रावलपिंडी का कराची अची रही हुई तो हादसो पेश आयो है। इब्तदाई तौर ते मिलत एक्सप्रेस जेका कराची का सरगोदा वनी रही हुई, अप ट्रैक ते उन जूं 8 बोगियूं पटड़ी ता लही वयूं, जॾहिं त सर सैयद एक्सप्रेस जेका रावलपिंडी का कराची अची रही हुई, डाउन ट्रैक ते उन्हनि जे ड्राइवर जो इहो चवणु आहे त ब्रेक हणण जे बावजूद इहो हादसो पेश आयो। तफ़सील इन सां मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर माजिद सां गॾु खां। माजिद, आगाह कजो, रेलवे अमलदारनि कुझु ॾींहं अॻु हिकु रिपोर्ट भी ॾिनी हुई त घोटकी ऐं सखर ज़ोन में रेलवे ट्रैक की हालत तमाम घणी ख़राब है, हादसा पेश अची सकन था। अॼु हादसो पेश आयो है, मिलत एक्सप्रेस ऐं सर सैयद एक्सप्रेस की बोगन में टक्कर थियो। छा हिन वक्त सूरत हाल है? केतिरा मुसाफ़िर हिन महिल ताईं अजल जो शिकार थिया आहिनि? बुधायो वियो हो त घोटी में जेके रेलवे ट्रैक आहिनि, घोटी खां सखर ताईं उहे कमज़ोर आहिनि। उन जे बावजूद भी बाक़ी हुकूमत रेलवे इंतज़ामिया रेलवे ट्रैक की मरम्मत के लिए की भी जुगा उपा न वरिता। ही अफ़सोस सां चवणो पियो त हीउ अफ़सोसनाक वाक़ियो हिते अॼु पेश आयो आहे, जंहिंमें ॿुधायो पियो वञे त मिलत एक्सप्रेस जूं 7 जेके आहिनि बोगियूं उहे पटड़ी तां लही वयूं ऐं उन दौरान जॾहिं बोगी पटड़ी तां लथी त उन दौरान सर सैयद एक्सप्रेस जीअं क्रॉस कए त उहा जेका बोगी जे मथां चढ़ी वयुनि त टकराइजी वई, जंहिं सबबु ॿई जेके ट्रेन जेके आहिनि उहे हादसे जो शिकार थी वयूं। हिन वक़्तु हादसे तक़रीबन ॿुधायो पियो वञे त हादसे में 32 खां वधीक जेके आहिनि मुसाफ़िर उहे फौत थी चुका आहिनि, जॾहिं त 100 खां वधीक जेके आहिनि माण्हू मुसाफ़िर जेके आहिनि उहे ज़ख़्मी थी चुका आहिनि। इतलाह ते रेस्क्यू जेके टीमूं आहिनि उहे वाक़े वारे हंधि पहुची वियूं आहिनि, जेके हिन वक़्तु रेस्क्यू करे रहियूं आहिनि ऐं जेके फौती हुआ उन्हनि जा जेके फौती जेके उन्हनि जा लाश जेके आहिनि उहे ॿाहिरि कढिया विया आहिनि ऐं अस्पताल पहुचे ज़ख़्मी जेके आहिनि उन्हनि खे बि जेको आहे हिन वक़्तु जेको घोटकी ज़िले ऐं रहींगर असांजे मुख़्तलिफ़ अस्पतालुनि में जेको आहे उहो पहुचायो वियो आहे। हिन वक़्तु सूरत हाल वाक़े वारे मौजूदु आहे, जिते पाक फौज जा जवान भी पहुता आहिनि। सां गॾु DIG सखर, SSP घोटकी, डिप्टी कमिश्नर घोटकी ऐं इन सां गॾु जेके सूबाई सलाहकार बंगुल ख़ान महर पिणु वाक़े वारे हंधि पहुची करे सूरत हाल जो जाइज़ो वरितो आहे ऐं जेके मलबे में जेके माण्हू दॿियल हुआ उन्हनि खे बि ॿाहिरि कढण जूं जेके कोशिशूं जेके कई पियूं वञनि। हिन वक़्तु सूरत हाल इहा आहे त भरपासे जा जेके रहवासी आहिनि उहे वॾी तादाद में पहुतल आहिनि। हितां जेके मुसाफ़िर ट्रेन में जेके सवार हुआ ॿिन्ही ट्रेनुनि में, उन्हनि खे जेको भरपासे जे जेके ॻोठाणा आहिनि उन्हनि पंहिंजे घरनि में जेको आहे उन्हनि खे जेको आहे रिहाइश ॾिनी आहे, उन्हनि खे घरनि में पनाह ॾिनी, उन्हनि जी जेका हुते ख़िदमत कई पई वञे ऐं वॾी तादाद में जेके माण्हू आहिनि भरपासे जा जेके आहिनि उहे जेके आहिनि हिते पहुची करे पाणी जूं बोतलूं, शरबत, उन सां गॾु मानी जेको आहे उहो बि हिते पहुचाई पई वञे ऐं उहो जेके हिते जेके माण्हू जेके मुसाफ़िर जेके वेठल आहिनि उन्हनि खे ॾिनो पियो वञे। छो जे हिन वक़्तु तक़रीबन रेलवे इंतज़ामिया इहो चवणु आहे त तक़रीबन हिन में केतिरा ई कलाक हिन ऑपरेशन में लॻी सघनि था ऐं रेलवे तक़रीबन 7 खां वधीक जेके आहिनि रेलवे बोगी जेके आहिनि पटड़ी तां उहे लही चुकियूं आहिनि। रेलवे ट्रैक बंदि हुजणु सबबु मुख़्तलिफ़ ट्रेनुनि खे मुख़्तलिफ़ रेलवे स्टेशन ते जेको आहे उहो बीहारियो वियो आहे ऐं उहे जेके आहिनि हुते मुसाफ़िर जेके आहिनि उहे हिते परेशान, छो जो हुते जेके आहिनि मुसाफ़िरनि खे रेलवे स्टेशन ते के बि सहूलियतूं न आहिनि, पर शहर जेके भरपासे जेके शहरी आहिनि उहे बि हुते पहुता आहिनि, जिनखे पाणी मिनरल वाटर सां गॾु जेके मंझंदि जी मानी जेके आहे नाश्तो वग़ैरह सुबुह जो नाश्तो ऐं मंझंदि जी मानी बि उन्हनि खे ॾिनी वई आहे। छो जे हिन वक़्तु रेलवे ट्रैक खे बहाल थियण में तक़रीबन केतिरा ई कलाक लॻी सघनि था। हेवी मशीनरी रोड खां घुराई वई आहे ऐं हेवी जेकी मशीनरी आहे उहा जेको आहे हिते उन जेके मुसाफ़िर आहिनि उन्हनि खे जेको आहे पंहिंजी हिफ़ाज़त में जेको आहे बार तरीक़े सां हुते महफ़ूज़ पहुचाए पियो वञे। ज़ख़्मी जेके आहिनि ज़ख़्मियुनि खे हिन वक़्तु अस्पताल पहुचायो वियो आहे ऐं ॿियो इहो ॾिसण में आयो आहे त वॾी तादाद में जेके भरपासे जा रहवासी आहिनि उहे जेके उनजा स्काउट जा जेके नौजवान आहिनि माजिद, भरपासे जे ॻोठनि जा माण्हू जेके आहिनि उहे त भरपूर मदद कनि पिया, उन्हनि जी जेको ख़ुशि अख़लाक़ रवैयो आहे इन जी तारीफ़ ई करे सघिजे थी। आगाह कजो, जेके ज़ख़्मी आहिनि उन्हनि खे कहिड़ी अस्पताल में इब्तिदाई तौर ते मुंतक़िल कयो वियो? इन खां अलावा ISPR बि पधिराई जारी कई आहे त पाक फ़ौज जा डॉक्टर्स बि हिते पहुचनि पिया ऐं हेलीकॉप्टर्स बि पहुचाया विया आहिनि, त उहे हेलीकॉप्टर जो जेको हेलीपेड आहे उहो वाक़े वारे हंधि ते ठाहियो वियो आहे या घोटकी में पहिरियां मरीज़नि खे मुंतक़िल करे उतां मुंतक़िल कयो पियो वञे उन्हनि खे? न, बिल्कुलु अमीर, हिन वक़्तु जेके पाक फौज जा जेके हेलीकॉप्टर जेके आहिनि उहे बिल्कुलु वाक़े वारे हंधि जिते हादसो पेश आयो आहे बिल्कुलु साइड में जेको हेलीपैड ठाहियो वियो आहे ऐं उते जेको आहे उहो लहाए करे उते जेके पाक फौज जा जेके जवान आहिनि या जेके डॉक्टर्स आहिनि जेके उहे पहुचंदा, छो जे हिते 2 हेलीकॉप्टर जेके पहुता
ऐं 2 हेलीकॉप्टर जेके आहिनि उनमें कुझु ज़ख़्मी जेके आहिनि उन्हनि खे जेको आहे सो ठीकु शिफ्ट आहे। पे कयो वियो आहे। ऐं हिन वक़्तु जॾहिं वाक़ियो पेश आयो त उन दौरान ई पहिरियां सभ खां पहिरियां जेको आहे ॾहर थी ऐं उबावड़ो हितां वेझो लॻे पियो त उबावड़ो जी अस्पताल जेको आहे ज़ख़्मियुनि खे ठीकु आहे। जंहिं हद ते हादसो पेश आयो आहे रहिरकी ऐं उबावड़ो जा जेके शहर आहिनि उहे सभ खां वेझा आहिनि। मां तव्हां खां वधीक बि अपडेट्स मालूम कंदा रहंदासीं। फ़िलहाल जे लाइ महिरबानी अव्हांजी। घोटकी ट्रेन हादसो, उबावड़ो अस्पताल में आंदड़ लाशनि जो अंग 17 थी वियो। ट्रेन हादसे में फौती वेलनि जा लाश अस्पताल जे वार्ड में पियल आहिनि। मजमूई तौर ते 33 ॼणा हिनमहिल ताईं इन ट्रेन हादसे में अजल जो शिकार थिया, जॾहिं त 40 खां वधीक ज़ख़्मियुनि खे मुख़्तलिफ़ वेझनि अस्पतालुनि में मुंतक़िल कयो वियो आहे। केतिरनि ई ज़ख़्मियुनि जी जेके ट्रेन जी बोगियुनि में फाथल हुजण दौरान उन्हनि खे इमदादी कार्रवाइनि ज़रिए कढियो पियो वञे हुतां। क्रेन जी मदद सां इन्हनि बोगियुनि खे हटायो पियो वञे, अंदरि जेके फाथल माण्हू आहिनि उन्हनि खे कढियो पियो वञे ऐं ज़ख़्मियुनि जो जेको तादादु आहे उहो बि इन जे नतीजे में वधी सघे थो। उबावड़ो जी अस्पताल जंहिं हंध ते हादसो पेश आयो, उबावड़ो जी अस्पताल वेझी तरीन आहे। जेके लाश उबावड़ो अस्पताल पहुचाया विया उन्हनि जो अंग 17 आहे, जॾहिं त बाक़ी जेके इन हादसे में अजल जो शिकार थिया माण्हू उन्हनि जा लाश मुख़्तलिफ़ अस्पतालुनि ॾांहुं मुंतक़िल कया विया आहिनि। आगाह कयूं पिया अव्हांखे त कुझु ज़ख़्मियुनि खे बि अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। हिन वक़्तु पाक फ़ौज, रेंजर्स, सिविल इंतज़ामिया, पुलिस ऐं मुख़्तलिफ़ जेके शोबा आहिनि भरपासे जे ॻोठाणनि में भरपूर मदद कई, छो जो जंहिं वक़्तु हादसो पेश आयो राति जो 3:45 ते सभ खां पहिरियां भरपासे जे ॻोठनि जा माण्हू हिते गॾु थिया। उन्हनि तरफ़ां सिविल इंतज़ामिया खे इतला ॾिनो वियो। SSP घोटकी, DC घोटकी तरफ़ां बि वाक़े वारे हंध ते हिन वक़्तु जाइज़ो वरितो पियो वञे सूरत हाल जो। तफ़सील पहिरियां मालूम कयूं था उबावड़ो मां टाइम न्यूज़ जे रिपोर्टर नज़ीर थईम खां। नज़ीर, आगाह कजो, उबावड़ो जी अस्पताल वेझी तरीन अस्पताल आहे, 17 लाश हिते मुंतक़िल कया विया आहिनि। उबाड़ो भरिसां रेती स्टेशन वटां कराची खां ईंदड़ मिलत एक्सप्रेस जा 5 गाॾा पटड़ी तां लही विया। पंजाब खां ईंदड़ एक्सप्रेस बीठल मिलत एक्सप्रेस सां टकराइजी वई, जंहिंजे नतीजे में सवें माण्हू शदीद ज़ख़्मी थी विया। इलाइक़े वासी वॾे अंग में पहुची इंसानी हमदर्दी तौरु मुसाफ़िरनि जी मदद करे रहिया आहिनि ऐं पुलिस ऐं रेस्क्यू टीमूं पहुची एम्बुलेंस ज़रिए ज़ख़्मियुनि ऐं फ़ौतियुनि खे फौरी तौर ते मुख़्तलिफ़ अस्पतालनि ॾांहुं मुंतक़िल करे रहिया आहिनि, जंहिंमें उबाड़ो अस्पताल में बि 145 जे क़रीब ज़ख़्मी पहुता आहिनि। तिबी इमदाद ॾियण बाद कुझु मरीज़नि खे गणती जोगी हालत में रहीमियार खान मुंतक़िल कयो वियो आहे ऐं उबाड़ो अस्पताल में फ़ौतियुनि जो तादादु 17 थी वियो आहे, जंहिंजी सुञाणप 2 ॼणनि जी सुञाणप थी आहे ऐं ॿियनि जी सुञाणप अञा न थी सघी आहे, जंहिंजा जेको आहे लाश अस्पताल में पियल आहिनि उन्हनि जा वारिस ॻोल्हा करे रहिया आहिनि, जंहिंमें हिकु नवाबशाह जो रवासी 50 साला मुबशिर रमज़ान ऐं 5 साला नींगरी मुक़दस ऐं ॿिया शामिल आहिनि, जंहिंखे 2 मरीज़नि खे हिते तिबी इमदाद ॾिनी पई वञे। अञा ज़ख़्मी मरीज़ अञा हिते मुंतक़िल करनि पिया, जेको एम्बुलेंस ज़रिए हिते अचनि पिया, उन्हनि खे तिबी इमदाद ॾिनी वञे पई। कुझु अस्पताल अमले जी खोट बि आहे, उहा परेशानी बि थिए थी, जेको त बिजली न हुजण जे करे जनरेटर जो इंतज़ाम बि न आहे, जेको अस्पताल में परेशानी खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। मरीज़ जेको आहे गर्मी में पियल आहिनि, या ॾाढी मरीज़नि खे नज़ीर असांखे आगाह कजो त 17 लाश ऐं कुझु ज़ख़्मियुनि खे उबावड़ो मुंतक़िल कयो वियो आहे हुन जी अस्पताल, जिते बि सहूलतूं न आहिनि। बाक़ी ज़ख़्मियुनि खे या बाक़ी अस्पतालुनि में केतिरा लाश मुंतक़िल कया विया आहिनि, इन हवाले सां मां वटि के अपडेट्स आहिनि? हाँ जी बिल्कुलु, मुख़्तलिफ़ अस्पतालनि में जीअं ॾेरकी थी वियो, मिरपुर थी वियो ऐं जेकियूं नंढियूं वॾियूं अस्पताल पसगिरद इलाइक़े में जेकियूं आहिनि उन्हनि में काफ़ी तादाद में ज़ख़्मी मुख़्तलिफ़ अंगनि में उते पहुता आहिनि। उते जेको आहे फ़ौतियुनि जा लाश बि उते पहुता आहिनि, जेको आहे उन्हनि जी तफ़सील अञा ताईं जेकी असां वटि न पहुती आहे, जेको आहे उते असां पंहिंजा टाइम न्यूज़ जो सथो उते पहुतल आहे, उनजी मालूमात वठनि पिया ऐं उतां जी तादाद बि जल्द जेको आहे असांजे टाइम न्यूज़
स्क्रीन ते अची वेंदी। ठीकु आहे, उबाड़े जी नज़ीर, जेकी अपडेट सूरत हाल करण आहे लाइ उन खां तव्हांखे आगाह। अपडेट करण लाइ महिरबानी मुंहिंजी नज़ीर थाई। उबावड़ो वेझो रेती जो इलाइक़ो जिते हीअ ट्रेन हादसो पेश आयो ऐं रेती खां पोइ उबावड़ो जी अस्पताल में 17 लाश मुंतकिल किया विया जिन खे इन वक़्तु वार्ड में रखियो वियो आहे, पर अस्पताल में हिन वक़्तु बिजली जी सहूलियत उन जी जनरेटर न आहे। बिजली जे वञण खां पोइ ज़ख़्मी जेके आहिनि उन्हनि खे हिन वक़्तु मौसर इलाज बि न पियो मिली सघे। आगाह कयो अवां त पाक आर्मी जा जवान बि रेस्क्यू ऑपरेशन लाइ ट्रेन हादसे वारे हंधि पहुची विया आहिनि। DIG फिदा हुसैन मस्तोई, SSP उमर तुफ़ैल, सूबाई सलाहकार मंगल ख़ान महर बि हादसे वारे हंधि मौजूदु आहिनि। बोगिन खे कटण लाइ गरी मशीनरी बि हादसे वारे हंधि पहुचाई वई आहे। शहरनि पारां मुसाफ़िरनि लाइ पाणी, जूस ऐं खाधे पीते जो इंतज़ाम कयो पियो वञे। इन जा तफ़सील मालूम कयूं था ॾहर की मां टाइम न्यूज़ जे रिपोर्टर आज़म सुरियाणी खां। आज़म, इमदादी कार्रवाइनि में सिविल इंतज़ामिया, पुलिस, पाक फ़ौज ऐं रेंजर्स जा अहलकार बि हिते मौजूदु आहिनि। क्रेन भी पहुचाई वई आहे त जीअं बोगिन में जेके फाथल माण्हू आहिनि उन्हनि खे कटे करे इन्हनि बोगिन खे या त हटायो वञे ऐं माण्हुनि खे कढियो वञे ॿाहिरि। छा इतला आहिनि, केतिरा माण्हू हिन वक़्तु बि इन्हनि बोगिन में फाथल हूंदा? आगाह कयूं पिया अवां खे त पाक आर्मी जा जवान बि हिन वक़्तु रेस्क्यू ऑपरेशन लाइ ट्रेन हादसे वारे हंधि ते पहुतल आहिनि। DIG सखर फिदा हुसैन मस्तोई, SSP घोटकी उमर तुफ़ैल, DC घोटकी सूबाई सलाहकार बंगल ख़ान महर बि हादसे वारे हंधि मौजूदु आहिनि। जॾहिं ही ट्रेन हादसो पेश आयो, भरपासे जे ॻोठनि जा माण्हू सभ खां पहिरियां हिते गॾु थिया, जो त भरपासे जे माण्हुनि तरफ़ां जेके फैमिलीज़ आहिनि उन्हनि खे पंहिंजनि घरनि में उते हिन वक़्तु पनाह ॾिनी वई आहे। इंतज़ाम कयो पियो वञे त उन्हनि खे पंहिंजनि इलाइक़नि ॾांहुं रवानो कयो वञे। ॻोठाणनि तरफ़ां मुसाफ़िरनि जे लाइ पाणी ऐं खाधे पीते जो बि बंदोबस्तु कयो पियो वञे। गरी मशीनरी ज़रिए हिन वक़्तु क्रेन हिते पहुचाई पई वञे त जीअं जेके बोगियूं ट्रैक खां हेठि लथल आहिनि ऐं हिन वक़्तु जेके सख़्तु जिन बोगियुनि खे नुक़सानु पहुतो आहे उन्हनि खे कटे करे उतां ट्रैक क्लियर कयो वञे या अंदरि फाथल जेके मुसाफ़िर हुजनि उन्हनि खे ॿाहिरि कढियो वञे। ज़ख़्मियुनि जो जेको अंग आहे उहो मुसलसल वधे पियो। कुझु जेके मामूली ज़ख़्मी आहिनि उन्हनि खे घोटकी, मीरपुर माथेलो, ॾहर की, उबावड़ो जी अस्पतालुनि ॾांहुं मुंतक़िल कयो पियो वञे। वाज़े रहे त उबावड़ो जो जेको इलाइक़ो आहे उहो सभ खां वेझो लॻे थो हिन रेती वारे हंध ते जिते ही हादसो पेश आयो। रेलवे अमलदारनि इन खां अॻु बि रेलवे वज़ारत खे आगाह कयो त जेको ट्रैक आहे सखर घोटकी ज़ोन में उहो शदीद ख़राब हालत में आहे ऐं कॾहिं बि को हादसो पेश अची सघे थो। कुझु अर्सो पहिरियां पनवाकिल में बि ट्रेन हादसो पेश आयो हो। घोटकी जे इलाइक़े रेती वेझो अॼु सर सैयद एक्सप्रेस ऐं मिलत एक्सप्रेस जी बोगिन में टक्कर थियो, जंहिंजे नतीजे में 33 मुसाफ़िर हिन महिल ताईं फौत थी चुका आहिनि। तफ़सील इन जा मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर आज़म सुरियाणी खां। आज़म, गरी मशीनरी बि हिते पहुचाई वई आहे। पाक फ़ौज जा हिते जेके जवान आहिनि उहे बि रेस्क्यू ऑपरेशन में हिसो वठनि पिया। केतिरा मुसाफ़िर हिन वक़्तु बि ख़दशो ज़ाहिर कयो पियो वञे त इन्हनि बोगिन अंदरि फाथल हूंदा? जी अमीर, बिल्कुलु अफ़सोसनाक वाक़ियो जेको अफसरवेल ॾहर की तरफ़ां रेती रेलवे स्टेशन आहे जिते हीउ अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो। उन अफ़सोसनाक वाक़िए में जेके आहिनि 33 मुसाफ़िर आहिनि, जंहिंमें 6 औरतूं आहिनि, 4 ॿार ऐं ॿिया मर्द ॿुधाया पिया वञनि। उन्हनि मां 13 माण्हुनि जी त सुञाणप थी चुकी आहे, पर हिन वक़्तु ताईं जेके ॿिया मुसाफ़िर आहिनि उन्हनि जी लाशनि जी सुञाणप न थी सघी आहे। जेके रेस्क्यू टीमूं आहिनि हिते 3 कलाकनि खां पोइ पहुतियूं, जंहिंमें रेंजर जा जवान आहिनि, पाक आर्मी जा जवान आहिनि, जेके पनवाकिल खां 2 हेलीकॉप्टर आहिनि रेस्क्यू करण लाइ पाक आर्मी जा जवान उहे बि हिते पहुतल आहिनि ऐं हितां जा जेके सियासी समाजी अॻवान आहिनि उहे बि वॾे तादाद में पहुतल आहिनि। डिप्टी कमिश्नर घोटकी उस्मान अब्दुल्ला पहुतल आहे। असिस्टेंट कमिश्नर ॾहर की मुख़्तियार कार ॾहर की बि हिते पहुतल आहे। DIG फिदा हुसैन मस्तोई बि वॾनि पुलिस अदालतनि सां पहुतल आहे। SSP घोटकी उमर तुफ़ैल बि सॼी पुलिस पंहिंजे अमलदारनि सां हिते पहुतल आहे। हिन वक़्तु जेका आहिनि रेस्क्यू में हितां जा ॻोठाणा आहिनि ऐं रेंजर्स आहे, पाक आर्मी जा जवान आहिनि ऐं पुलिस एहलकार आहिनि जेके हिन में हिसो पिया वठनि। ताईं जेके आहिनि उहे 33 जेके लाशूं आहिनि उहे तव्हां आहिनि। हिन वक़्तु गन मशीनरी घुराई वई आहे ऐं कटर मशीनूं घुरायूं आहिनि, जेके वेल्डिंग जे ज़रिए कटर मशीनूं कटिंग करे उन जा लाश कढिया पिया वञनि। ताज़ो ई हिन वक़्तु 2 औरतुनि जा जेके लाश आहिनि उन फाथल बोगियुनि मां कढिया विया आहिनि। आज़म, असांखे थोरो अपडेट कजो जेके इन में अजल जो शिकार थिया आहिनि माण्हू। अवां ॿुधायो पिया त 2 औरतुनि जा लाश हाणे बि कढिया विया आहिनि, त छा उन खां पोइ ई अंगु 33 ताईं पहुतो आहे या इहे 2 लाश इन्हनि 33 लाशनि खां अलावा आहिनि?
जी बिल्कुल पहिरियां 30 जो अंग चुकायूं असीं। ही जेका आहे हिकु औरत जेका ॿी हाणे हींअर लाश मिलियो आहे उन सां गॾु ही 34 ॿुधाया पिया वञनि, पर हुन में डिप्टी कमिश्नर घोटकी ऐं मुख़्तियार कार जो इहो चवणु आहे त कुझु अहिड़ियूं लाश आहिनि अञा ॿुधा इतला आहिनि उनजे वारसनि पारां उतां पंजाब खां हितां राब्तो कयो वियो आहे त असांजो हुन सां राब्तो कटिजी वियो आहे। हिते 2 खां 3 लाशूं अञा ॿुधाइनि था त डिप्टी कमिश्नर घोटकी जो चवणु आहे त ठीक है, आज़म सुराणी तव्हां सां सां गॾु मौजूद रहो, तव्हां खां वधीक अपडेट्स मालूम कंदा रहंदासीं। एसएसपी घोटकी उमर तुफैल साहब इन वक्त असा के ज्वाइन करें पे। एसएसपी साहब बहुत शुक्रिया टाइम न्यूज़ को वक्त देने के लिए। हादसे के हवाले से आपसे पूछना चाहेंगे इस वक्त क्या ताज़ा तरीन सूरत हाल है, रेस्क्यू ऑपरेशन के हवाले से कितने अफराद इसमें जाँ बहक हुए हैं? पहले तो मैं आपको बताना चाहूँगा कि ये वाक़या पेश आया अराउंड 4 o'clock के, और फ़ौरन ही सिंध गवर्नमेंट की तरफ से मैं खुद वहाँ पे पहुँचा अराउंड 5 o'clock। मेरे साथ डिप्टी कमिश्नर साहब उनकी टीम भी थी। हम लोगों ने यहाँ पे रेस्क्यू ऑपरेशन स्टार्ट किया, जिसमें लोकल जो कम्युनिटी थी उन्होंने भी हमारा काफ़ी साथ दिया जी। एंड जो रेस्क्यू ऑपरेशन वहीं से हमारा स्टार्ट हुआ, और उसमें मतलब हम लोगों ने बजाते खुद, जिससे मैं कहूँगा कि मैंने और मेरी टीम ने कोई 12 बंदे जो यहाँ पे फंसे हुए थे उनको हमने निकाला, जिनको तो के हमने उनको वहाँ किया। टोटल कैजुअलिटीज जो हमारे पास हैं वो है राइट नाउ 35 ऑफिशियली जी। इसके अलावा जो बोगी नंबर 6 है वो जो है उसको हम वहाँ से करते हैं, तो मे भी इसका फिगर शायद 8-10 कैजुअलिटीज का फिगर शायद और भी थे, बट वी आर नॉट श्योर। ऑफिशियली इट्स 35। जो जख्मी हैं जी वो 47 डिस्ट्रिक्ट घोटकी में है। इसके अलावा सादकाबाद और सकर के जो हॉस्पिटल्स हैं वहाँ भी